ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग संगीता यादव के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री ह वर्चुअल माध्यम ले 1 अरब ले जादा टीका लगाय बर कोरोना योद्धा मन के सराहना करीन। सर्वश्रेष्ठ शासन बर करे गे सर्वे म छत्तीसगढ़ शीर्ष पांच ठिन राज्य मन म शामिल हे। अउ आज मनाए जाथे छोटे देवारी। नेशनल ग्रीन ट्रिब्यूनल डहार ले जारी निर्देश के अनुसार देवारी परब म रात 8 बजे ले 10 बजे तक फटाका फोड़े जा सकही। देशभर म 18 बछर ले जादा के जम्मो लोगन मन बर सरकारी केंद्र मन म मुफत म टीकाकरण अभियान चलाए जात हे। आप मन ले अपील हे कि कोविड रोधी टीका जरूर लगवावव। कोरोना महामारी बर कोनो किसम के कोताही झन बरतव अउ ए सरल उपाय के पालन करव। मास्क लगावव, 2 गज सुरक्षित दूरी बनाए राखव, घेरी-भेरी साबुन ले हाथ धोवव। लोगन मन ल कोरोना ले जुड़े जानकारी दे अउ उखर मार्गदर्शन बर राष्ट्रीय हेल्पलाइन नंबर हवय। छत्तीसगढ़ बर हेल्पलाइन नंबर हवय 104 अउ 0771 2235091। संगे संग राष्ट्रीय हेल्पलाइन नंबर हवय 1075। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह 1 अरब ले जादा टीका लगाए बर कोरोना योद्धा मन के सराहना करीन। वर्चुअल माध्यम ले देश के 40 ले जादा जिला मन के अधिकारी मन के संग बइठका के दौरान श्री मोदी ह कहिन कि देश म जादा ले जादा टीका लगाए बर आने-आने जिला मन के अनुभव लेना सीखना होही। प्रधानमंत्री ह कहिन कि टीकाकरण के अभियान म आने-आने प्रकार के चुनौती ले निपटे खातिर हर तरह के प्रयास करे बर पड़ही अउ राज्य मन ह हर घर टीका, घर घर टीका मंत्र ल अपनाना होही। ओमन यहू कहिन कि धर्मगुरु मन के घलो बड़का भूमिका हे। श्री मोदी ह टीकाकरण अभियान म एनसीसी कैडेट संग सबके सहायता लेके सुझाव देन। प्रधानमंत्री ह कहिन कि अफवाह के खंडन अउ भ्रम ल दूर करे बर जागरूकता अभियान बहुत जरूरी हे। ए बइठका म छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री भूपेश बघेल अपन निवास कार्यालय ले वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम ले शामिल होइन। बइठका म स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव, मुख्य सचिव अमिताभ जैन, अपर मुख्य सचिव सुब्रत साहू, प्रमुख सचिव स्वास्थ्य डॉक्टर आलोक शुक्ला घलो वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम ले उपस्थित रहिन। ये समीक्षा वो जिला म केंद्रित रहिस, जिहां 50 प्रतिशत ले कम पात्र लोगन मन ह पहिला टीका लगवाए हे। सर्वश्रेष्ठ शासन बर करे गे गवर्नेंस म छत्तीसगढ़ शीर्ष पांच ठिन राज्य मन म शामिल हो गे हे। बछर 2021 म छत्तीसगढ़ ल सर्वश्रेष्ठ राज्य मन के सूची म चौथा स्थान मिले हे। केरल राज्य ह सूची म शीर्ष स्थान पाए हे। खबर के मुताबिक, पब्लिक अफेयर इंडेक्स, पीआई, स्थिरता सूचकांक संसाधन मन तक पहुंच अउ उपयोग के आधार म राज्य मन ल रैंक देथे। एखर प्रभाव अर्थव्यवस्था, पर्यावरण अउ मानव जाति ऊपर पड़थे। आज छोटे देवारी हरय। एला रूप चौदस अउ नरक चौदस के नांव ले जाने जाथे। रीति रिवाज के अनुसार रूप चौदस म घर के अंगना अउ बाहिर म रंगोली सजा के 14 दिया जलाए जाथे। राज्य के आने-आने जगह मन म रोशनी के ए तिहार म प्रतिष्ठान अउ घर मन म बिजली के झालर के आकर्षक सजावट करे गे हे। काली दिया के परब देवारी मनाए जाही। देवारी तिहार ल लेके लोगन मन म बड़ उछाह हे। राजधानी रायपुर संग प्रदेश के सबो शहर अउ कस्बा के बाजार मन म चहल-पहल अउ रौनक देखे जात हे। राज्यपाल अनुसुईया उइके अउ मुख्यमंत्री भूपेश बघेल ह प्रकाश के महापर्व देवारी तिहार के पहिली संझा म प्रदेशवासी मन ल बधाई अउ शुभकामना दिन हे। नेशनल ग्रीन ट्रिब्यूनल डहार ले जारी निर्देश के अनुसार ए बछर देवारी, छठ पूजा, गुरु पर्व, नवा बछर अउ क्रिसमस के अवसर म फटाका ल फोड़े के समय 2 घंटा तय करे गे हे। देवारी परब म रात 8 बजे ले रात 10 बजे तक अउ छठ पूजा म बिहनिया 6 बजे ले बिहनिया 8 बजे तक फटाका फोड़े जा सकही। अइसन फटाका बनइया के लाइसेंस रद्द करे के निर्देश दे गे हे, जेखर डहार ले फटाका म लिथियम, आर्सेनिक, एंटीमनी, लेड अउ मरकरी के उपयोग करे गे हे। ऑनलाइन वेबसाइट ले फटाका मन के बिक्री प्रतिबंधित रही। प्रदेश के प्रसिद्ध जनकवि अउ गीतकार लक्ष्मण मस्तुरिया के आज पुण्यतिथि हरय। ए मौका म मुख्यमंत्री भूपेश बघेल ह स्वर्गीय मस्तुरिया ल श्रद्धांजलि अर्पित करिन। श्री बघेल ह अपन संदेश म कहिन कि मस्तुरिया के गीत मन म छत्तीसगढ़ के माटी के महक अउ स्थानीय लोकजीवन के झलक देखे बर मिलथे। ओमन कहिन कि अपन मधुर आवाज ले स्वर्गीय मस्तुरिया ह एक अलग पहिचान बनाए रहिस। मुख्यमंत्री भूपेश बघेल लोकवाणी म ए दरी उद्यमिता अउ जनसशक्तिकरण के छत्तीसगढ़ मॉडल ऊपर गोठबात करही। मुख्यमंत्री के मासिक रेडियो वार्ता लोकवाणी के 23वां कड़ी के प्रसारण 14 नवंबर रविवार के होही। एखर प्रसारण छत्तीसगढ़ स्थित आकाशवाणी के सबो केंद्र, एफएम रेडियो अउ क्षेत्रीय समाचार चैनल मन ले बिहनिया 10:30 बजे ले 11 बजे तक करे जाही। हज 2022 बर बीते 1 नवंबर ले ऑनलाइन हज आवेदन के प्रक्रिया शुरू हो गे हे। राज्य हज कमेटी के कार्यपालन अधिकारी ह बतइन कि ऑनलाइन हज आवेदन अउ संपूर्ण नियमावली संग जरूरी दिशा निर्देश केंद्र सरकार के वेबसाइट म उपलब्ध हे। एकरे संग प्रदेश भर म 38 ई-हज सुविधा केंद्र म घलो आवेदक मन डहार ले अपन निशुल्क आवेदन भरे के सुविधा उपलब्ध कराए गे हे। ऑनलाइन हज आवेदन करे के आखिरी तारीख 31 जनवरी निर्धारित करे गे हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। रेल मंत्रालय अउ सूचना प्रसारण मंत्रालय ह रेलवे के परिसर मन म फिल्मांकन ल आसान बनाए खातिर एकल खिड़की फिल्मांकन व्यवस्था करे हे। फिल्म निर्माता अब फिल्मांकन बर फिल्म सुविधा कार्यालय के वेब पोर्टल के माध्यम ले आवेदन कर सकथे। ए एकल खिड़की के उद्देश्य रेलवे जइसन आने-आने जगह मन म फिल्मांकन ल आसान बना के फिल्म निर्माता मन ल सुविधा देना हे। खबर के मुताबिक, ए नवा व्यवस्था ले दक्षिण पूर्व मध्य रेलवे के प्राकृतिक दृश्य ले भरपूर क्षेत्र अउ बिलासपुर रायपुर के संग नागपुर मंडल म फिल्मांकन के अनुमति मिले में आसानी होही। केंद्रीय रसायन अउ उर्वरक मंत्री मनसुख मांडविया ह कहिन कि यूरिया अउ डीएपी जइसे उर्वरक के पर्याप्त मात्रा म आपूर्ति होही। ओमन नवंबर महीना बर उर्वरक के उपलब्धता के अधिकारी मन संग समीक्षा करे हे। श्री मांडविया ह कहिन कि उर्वरक मन के उपलब्धता राज्य अउ केंद्र शासित प्रदेश मन के मांग ले जादा रिही। श्री मांडविया ह किसान मन ले अनुरोध करे हे कि ओमन ह अफवाह के आधार म उर्वरक के जमाखोरी झन करय। इही बीच, रबी फसल मन के बीच उर्वरक अउ पौधा संरक्षण औषधि मन के जांच के अभियान प्रदेश के जम्मो जिला म शुरू हो गे हे। कृषि विभाग के जिला स्तरीय अधिकारी मन अपन-अपन क्षेत्र मन म बीज, खाद अउ औषधि मन के जांच बर उखर नमूना इकट्ठा करत हे। ए दौरान पाछू 21 अक्टूबर तक बीजा के दू नमूना अउ रासायनिक उर्वरक के आठ नमूना पाए गे हे। एती किसान मन डहार ले सहकारी समिति अउ निजी क्षेत्र मन म उपलब्ध रासायनिक उर्वरक के उठाव शुरू कर दे गे हे। कृषि विभाग ले मिले जानकारी के मुताबिक, किसान मन ह अब तक 35,029 मीट्रिक टन खाद के उठाव करे हे। ओती राजीव गांधी किसान न्याय योजना के तहत समर्थन मूल्य म धान बेचे अउ खरीफ फसल के खेती बर आदान सहायता राशि के लाभ ले बर किसान मन अब तक 10 नवंबर तक पंजीयन करा सकही। अउ अब समाचार थोड़कुन सार म। रायपुर कलेक्टर ह 6 नवंबर भाईदूज म स्थानीय अवकाश घोषित करे हे। अनुसूचित जाति, जनजाति अउ अन्य पिछड़ा वर्ग के छात्रा मन बर पोस्ट मैट्रिक छात्रवृत्ति बर ऑनलाइन आवेदन मंगाए गे हे। आवेदन के आखिरी तारीख 30 नवंबर निर्धारित करे गे हे। राजनांदगांव जिला के झलप म राजीव गांधी किसान न्याय योजना के राशि खाता म जमा नइ होय ले नाराज किसान मन ह आज चक्का जाम करिन। अधिकारी मन के समझाए के बाद चक्का जाम समाप्त होइस। अउ ओती गरियाबंद जिला म बोनस के राशि मिले म देरी के सेती किसान मन ह राष्ट्रीय राजमार्ग म चक्का जाम करिन। बाद म बोनस वितरण शुरू होय ले किसान मन ह चक्का जाम समाप्त करिन। आखिर म प्रमुख समाचार एक घौं फेर। प्रधानमंत्री ह वर्चुअल माध्यम ले 1 अरब ले जादा टीका लगाए बर कोरोना योद्धा मन के सराहना करिन। सर्वश्रेष्ठ शासन बर करे गे सर्वे म छत्तीसगढ़ शीर्ष पांच ठिन राज्य मन म शामिल हे। अउ आज मनाए जाथे छोटे देवारी। नेशनल ग्रीन ट्रिब्यूनल डहार ले जारी निर्देश के अनुसार देवारी परब म रात 8 बजे ले 10 बजे तक फटाका फोड़े जा सकही। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।